सुनो, मेरा नांऽ रोहन ऐ। भला तुस मिगी दस्सी सकदे ओ जे तुस कंप्यूटर थमां केह्ड़ी-केह्ड़ी सेवा दिंदे ओ? हां, बिल्कुल। मेरा नांऽ गीता ऐ ते जि'यां तुस दिक्खा 'रदे ओ जे मेरे कोल इंटरनेट सुविधा युक्त इक कंप्यूटर ऐ, जेह्दे जरिए में बक्ख-बक्ख सेवाएं, जि'यां रेल टिकट दी बुकिंग, बक्ख-बक्ख प्रकार दी सूचना जानने च, बिजली ते मोबाइल फोन दे बिल्लें दे भुगतान, बैंक थमां लैन-देन, पैन कार्ड, पासपोर्ट दा आवेदन बगैरा-बगैरा दी सुविधा हासल कराई सकनी आं। अच्छा, एह्दा मतलब मेरे ग्रां आह्लें गी इ'नें कम्में दे लेई शैह्र जाने दी लोड़ नेईं ऐ? नेईं, बिल्कुल नेईं। जेकर ग्रां च इंटरनेट युक्त कंप्यूटर सुविधा हासल ऐ, तां ग्रां आह्लें गी इ'नें सुविधाएं गी हासल करने लेई शैह्र जाने दी लोड़ नेईं ऐ। अच्छा, एह् तां बड़ा गै खरा ऐ। मिगी पूरा विश्वास ऐ जे एह् सब जानियै ग्रां आह्ले बी मेरे आह्ला लेखा खुश होङन। हां, बिल्कुल। तुस इ'नें ग्रां आह्लें गी जरूर दस्सो। सुनेओ, मेरा नांऽ राम प्रसाद ऐ। तुस केह्ड़ी-केह्ड़ियां ऑनलाइन सेवां मुहैया कराई सकदियां ओ? मेरे शैह्र गेदे बगैर क्या तुस मेरा बिजली दा बिल जमा कराई सकदियां ओ? मिगी सफर करने च बड़ी तकलीफ होंदी ऐ। हां, बिल्कुल। तुस इन्नी दूर गे बगैर अपने बिजली दे बिल दा भुगतान इत्थुआं गै करी सकदे ओ। इ'यां ऐ, ते एह् मेरे आस्तै बड़ी स्हूलत आह्ली गल्ल होग। क्या तुस कंप्यूटर दे जरिए फसल दे बजारें दे भाऽ बी सनाई सकदे ओ? हां, बिल्कुल। में कंप्यूटर उप्पर इंटरनेट दे राहें वर्तमान च फसल दे भाऽ बी दस्सी सकनी आं। एह् ते बड़ी हैरानी आह्ली गल्ल ऐ। क्या अस सारे इ'नें स्हूलतें गी ग्रां च बी हासल करी सकने आं? हां, इंटरनेट दे राहें एह् सब्भै सूचना तुस अपने ग्रां च बी हासल करी सकदे ओ। में सुनेआ जे अजकल इंटरनेट दी सुविधा मोबाइल फोन उप्पर बी उपलब्ध ऐ। केह् एह् सच्च ऐ? हां रोहन, ना छड़े मोबाइल फोन, सगुआं अजकल लोक स्मार्टफोन जि'यां टैबलेट उप्पर बी इंटरनेट कनैक्शन दा उपयोग मते सारे कम्में दे लेई करदे न। एह् सब सुनने च मिगी बड़ा खरा लग्गा 'रदा ऐ। भला तुस मिगी कंप्यूटर, स्मार्टफोन ते टैबलेट दे बारे च सिखाई सकदे ओ? बिल्कुल रोहन, बेही जाओ। में तुसेंगी कंप्यूटर, स्मार्टफोन ते टैबलेट दे बारे च मता दस्सनी आं। अस कंप्यूटर थमां केह्-केह् करी सकने आं? कंप्यूटर दे राहें मीलों दूर रौह्ने आह्ले परिवार दे सदस्यें ते मित्तरें कन्नै जुड़ा जाई सकदा ऐ, रेल टिकट बुक कराई जाई सकदी ऐ, बैंक खाते च लेन-देन कीता जाई सकदा ऐ, सूचना कट्ठियां कीती जाई सकदियां न, खेढ खेढे जाई सकदे न, गाने सुने जाई सकदे न ते सिनेमा पिक्चर दिक्खी जाई सकदी ऐ। हून अस कंप्यूटर ते ओह्दे बक्ख-बक्ख हिस्से दे बारे च सिक्खने आं। प्रदर्शित कंप्यूटर द'ऊं हिस्सें च विभाजित होंदा ऐ, हार्डवेयर ते साफ्टवेयर। कंप्यूटर ते ओह्दे नै जुड़े दे सब्भै उपकरणें गी हार्डवेयर आखदे न। कुसै कम्मै गी पूरा करने दे लेई कंप्यूटर निर्देशें दे जि'नें समूहें दा पालन करदा ऐ, उ'नेंगी साफ्टवेयर आखदे न। तुं'दा मतलब ऐ जे स्क्रीन उप्पर दिक्खने आह्ले सब्भै आइकन साफ्टवेयर होंदे न? हां रोहन, साफ्टवेयर कंप्यूटर च प्रोग्राम होंदे न, जिं'दे नै अस खरी चाल्ली कम्म करने आं। हून असें बक्ख-बक्ख उपकरणें दे बारे च जानना लोड़चदा, जिं'दे नै कंप्यूटर बनदा ऐ। हून असें बक्ख-बक्ख उपकरणें दे बारे च जानना लोड़चदा, जिं'दे नै कंप्यूटर बनदा ऐ। कंप्यूटर दे त्रै हिस्से होंदे न: input device, processing device, output device. जि'यां इक ट्रैक्टर गी चलाने दे लेई डीजल जां पेट्रोल दी लोड़ होंदी ऐ, ठीक उस्सै चाल्ली कंप्यूटर च डाटा भरने, निर्देश ते सूचना संकलित करने, बक्ख-बक्ख कार्य करने दे लेई उपकरणें दी लोड़ होंदी ऐ। कंप्यूटर च डाटा भरने, निर्देश ते सूचना संकलित करने दे लेई उपकरणें दा उपयोग कीता जंदा ऐ, उ'नेंगी इनपुट डिवाइस आखदे न। इ'नें फोटोएं गी दिक्खो, एह् किश इनपुट डिवाइस न, इं'दा बरतून कंप्यूटर च होंदी ऐ। एह् इनपुट डिवाइस इस चाल्ली न: pen drive, mouse, keyboard, CD ते माइक्रोफोन। कीबोर्ड ते माउस प्राथमिक इनपुट डिवाइस न। एह् बिल्कुल टाइपराइटर दे कीबोर्ड आह्ला लेखा गै दिखदा ऐ। हां, एह्दे च किश बाद्धू बटन जरूर न। हां, सामान्य कीबोर्ड दे बटनें दे कन्नै एह्दे च किश अंकें ते विशेष बटन जरूर होंदे न। भला तुस मिगी दसगे जे इ'नें चेचे बटनें दा प्रयोग किस लेई कीता जंदा ऐ? अंक बटनें दी मदाद कन्नै कैलकुलेटर दी आह्ला लेखा कंप्यूटर च अंक भरे जंदे न। नेविगेशनल बटन मार्गदर्शक बटन होंदा ऐ, जेह्ड़ा मानीटर पर पेज दिक्खने च सहायक होंदा ऐ। प्रोग्राम च पेज अप बटन विशे दे दिक्खने आह्ले भाग ते कर्सर गी स्क्रीन उप्पर अग्गें बधांदा ऐ। प्रोग्राम च पेज डाउन बटन विशे के दिक्खने आह्ले भाग ते कर्सर गी स्क्रीन उप्पर पिच्छे करदा ऐ। प्रोग्राम च होम बटन कर्सर गी विशे दे शुरू च लेई जंदा ऐ। प्रोग्राम च एंड बटन कर्सर गी विशे दे खीरी लाइन च लेई जंदा ऐ। प्रोग्राम च एह् त्रैने बटन संपादन बटन आखे जंदे न, जेह्ड़े कंप्यूटर च पठनीय विशे दे संशोधन करने च सहायक होंदे न। ज्यादातर लेख संपादन प्रोग्रामें इंसर्ट बटन दा बरतून कुसै लेख च शब्दें गी भरने ते लिखावट उप्पर शब्दें दे पुनर्लेखन च होंदा ऐ। डिलीट बटन लेख संपादन प्रोग्रामें च इक-इक करियै अक्खर सज्जी बक्खी मटांदा ऐ। बैकस्पेस बटन लेख संपादन प्रोग्रामें च इक-इक करियै अक्खर खब्बी बक्खी मटांदा ऐ। एह् चार बटन किस कम्म दे लेई बरते जंदे न? एह् चारे बटन दिशा निर्देशक बटन खुआंदे न। ज्यादातर लेख संपादन प्रोग्रामें च कर्सर गी स्क्रीन उप्पर हेठा दी बक्खी लेई जंदा ऐ। ज्यादातर लेख संपादन प्रोग्रामें च कर्सर गी स्क्रीन उप्पर खब्बी भेठा लेई जंदा ऐ। ज्यादातर लेख संपादन प्रोग्रामें च कर्सर गी स्क्रीन उप्पर सज्जी भेठा लेई जंदा ऐ। ज्यादातर लेख संपादन प्रोग्रामें च कर्सर गी स्क्रीन उप्पर सज्जी बक्खी लेई जंदा ऐ। भला तुस F1 समां F12 तोड़ी दे बटनें गी दिक्खा 'रदे ओ? एह् बटन फंक्शन बटन खुआंदे न। एह् बटन कंप्यूटर उप्पर सक्रिय प्रोग्राम दे मताबक निर्दिष्ट कीते गेदे विशेष कार्य गी निष्पादित करदे न। ज्यादातर प्रोग्रामें च एस्केप बटन चला'रदी प्रक्रिया खत्म करी दिंदा ऐ। कंट्रोल ते अल्टरनेट बटन क्रिया परिवर्तक बटन न, जेह्ड़े ज्यादातर प्रोग्रामें च विशिष्ट कार्य ते माउस दी क्रिया गी जां ते परिवर्तित करी दिंदे न जां ते बधाई दिंदे न। विंडो बटन विंडोज दे स्टार्ट मेनू गी सक्रिय करी दिंदा ऐ। एह् बिल्कुल उ'यां गै होंदा ऐ जि'यां कि टास्क बार दे स्टार्ट बटन उप्पर क्लिक करने कन्नै होंदा ऐ। हुनै तोड़ी असें कीबोर्ड दे बक्ख-बक्ख बटनें दे बारे च सिक्खेआ। हून अस माउस दे बारे च सिक्खने आं। माउस इक निर्देशन करने आह्ला यंत्र ऐ, जेह्दी बरतून कंप्यूटर स्क्रीन उप्पर दस्सने आह्ले विशे, आइकन्स गी दस्सने ते उ'नेंगी परस्पर जोड़ने च, बनाने च होंदी ऐ। तुस दिखगे, जि'यां गै माउस चलाया जंदा ऐ, उ'यां गै माउस चलाए जाने दी दिशा च इक लौह्का जनेहा तीर स्क्रीन उप्पर चलदा ऐ। इस तीर गी प्वाइंटर आखदे न। प्वाइंटर दी मदद कन्नै कंप्यूटर गी प्रक्रिया दे लेई डाटा ते निर्देश उपलब्ध कराए जाई सकदे न। माउस उप्पर दो बटन बी होंदे न, खब्बा बटन ते सज्जा बटन। माउस दे दौनें बटनें दे बिच्च च इक घुम्मने आह्ला चक्का बी होंदा ऐ, जेह्दी मदद कन्नै तुस प्रलेख, डाक्यूमेंट ते वैब पेज उप्पर असानी नै चलाई जाई सकदे ओ। एह् माउस आसेआ कीते जाई सकने आह्ले किश कम्म न। माउस दे खब्बे बटन गी इक बारी दबाइयै स्क्रीन उप्पर कुसै प्रोग्राम गी चुनेआ जाई सकदा ऐ। माउस दे सज्जे बटन गी लगातार दो बारी क्लिक करियै कुसै प्रोग्राम दे अंदर प्रवेश कीता जाई सकदा ऐ। माउस दे सज्जे बटन गी दबाए जाने पर इंडेक्स मेनू खु'ल्लग। घुम्मने आह्ला चक्का स्क्रीन उप्पर पेज गी उप्पर नीचे खसकाने च साढ़ी सहायता करदा ऐ। जिस चाल्ली दाने सवां भूसी कड्ढने जां कनकू गी पीसने च ग्राइंडर मिल इक प्रोसेसिंग मशीना आह्ला लेखा कम्म करदी ऐ, उस्सै चाल्ली कंप्यूटर च ओह् यंत्र जेह्ड़ा डाटा संग्रहण ते संरक्षण गी नियंत्रित करदे न, ओह् प्रोसेसिंग डिवाइस खुआंदे न। कंप्यूटर प्रोसेसर जां CPU process कीती जंदी ऐ, फ्ही कंप्यूटर दी मैमोरी जां रैम च संरक्षित कीती जंदी ऐ। जिस चाल्ली दाने सवां भूसी कड्ढने जां गेहूं गी पीसने च ग्राइंडिंग मिल इक प्रोसेसिंग मशीना आह्ला लेखा कम्म करदी ऐ, उस्सै चाल्ली कंप्यूटर दे कन्नै परिणाम गी दस्सने दे लेई जेह्ड़े यंत्र इस्तेमाल च लाए जंदे न, उ'नेंगी आउटपुट यंत्र आखदे न। मानीटर इक बड़ा गै सामान्य आउटपुट यंत्र ऐ। मानीटर स्क्रीन ऐ जेह्दा प्रयोग आउटपुट जनेह् शब्दें, अंकें ते चित्तरें गी दिक्खने च होंदा ऐ। मानीटर दो चाल्ली दे होंदे न, कैथोड रे ट्यूब ते flat panel display. Printer computer थमां प्रसंस्कृत डाटा लैंदा ऐ, जिसी साफ्ट कापी आखदे न, ते उसी छापियै कड्ढी दिंदा ऐ, जिसी हार्ड कापी आखदे न। कंप्यूटर उप्पर दिक्खने आह्ले कुसै चित्र जां लेख गी साफ्ट कापी आखदे न ते उस्सै दे छप्पे दे गी हार्ड कापी आखदे न। प्रिंटर तिन्न चाल्ली दे होंदे न, इंकजेट प्रिंटर, लेजर प्रिंटर ते डॉट मैट्रिक्स प्रिंटर। स्पीकर इक आउटपुट यंत्र ऐ जेह्दे राहें अस अवाज सुनने आं। स्पीकर दे बगैर अस गाने ते अवाज विशे बगैरा गी सुनी नेईं सकदे। हैडफोन कंप्यूटर कन्नै अवाज आउटपुट दिंदा ऐ। एह् स्पीकर आह्ला लेखा दे होंदे न, पर इ'नेंगी कन्नै पर लाया जंदा ऐ। इस्सै लेई इक समें पर छड़ा इक गै माह्नू आउटपुट सुनी सकदा ऐ। प्रोजेक्टर इक आउटपुट यंत्र ऐ जिसी कुसै लेख जां चित्र दी फोटो गी समतल स्क्रीन उप्पर दस्सेआ जंदा ऐ। ज्यादातर प्रोजेक्टर दा इस्तेमाल सम्मेलनें च जां प्रस्तुतिकरण च होंदा ऐ, जेह्दे राहें प्रदर्शित होने आह्ले केईं लोक इक साथ कन्नै दिक्खी सकदे। हुनै तोड़ी असें केईं चाल्ली दी इनपुट प्रोसेसिंग ते आउटपुट डिवाइसें दे बारे च जानेआ ऐ। हून अस लोक मजेदार गतिविधि च भाग। दीदी, कंप्यूटर सारा डाटा कुत्थै कट्ठा रखदा ऐ? जिस चाल्ली तुं'दा दमाग मती सारी जरूरत आह्ली चीजें गी चेता रक्खने च तुं'दी मदद करदा ऐ, उस्सै चाल्ली कंप्यूटर डाटा किट्ठा करदा ऐ, जिसी कंप्यूटर मैमोरी आखदे न। कंप्यूटर दी मैमोरी दो चाल्ली दी होंदी ऐ, प्राथमिक अथवा मुक्ख मैमोरी ते द्वितीयक मैमोरी। प्राथमिक मैमोरी बड़ी तेज ऐ, इसी रैम आखदे न। एह्दा अर्थ रैंडम एक्सेस मैमोरी अथवा रैम होंदा ऐ। कंप्यूटर दी गति रैम उप्पर निर्भर करदी ऐ। डाटा ते निर्देश मुक्ख मैमोरी च संचित रौंह्दे न, जित्थूं दा एह् प्रोसेस करियै रिजल्ट हासल करने दे लेई सीपीयू च परतियै प्राप्त कीते जाई सकदे न। रैम ओह् मैमोरी होंदी ऐ जित्थै सारे प्रोग्राम किट्ठे कीते जंदे न। कंप्यूटर दी गति रैम उप्पर निर्भर होंदी ऐ। कैश मैमोरी ओह् मैमोरी ऐ जेह्ड़ी रैम दा इक हिस्सा होंदी ऐ ते प्रोसेसर दे बड़े नेड़े होंदी ऐ। एह्दी बरतून प्रोसेसिंग दी गति गी सुधारने च कीती जंदी ऐ। प्राथमिक मैमोरी सीमित होंदी ऐ, इस्सै लेई असीमित डाटे गी सुरक्षित करने दे लेई द्वितीयक मैमोरी दी बरतून कीती जंदी ऐ। की जे कंप्यूटर द्वितीयक मैमोरी पर सुरक्षित डाटे गी सिद्धे प्रोसेस नेईं करी सकदा, इस्सै करियै प्रोसेस करने दे लेई पैह्ले रैम उप्पर ओह्दी नकल त्यार कीती जंदी ऐ। एह् किश डिवाइस न जेह्ड़े द्वितीयक मैमोरी आह्ला लेखा कम्म करदे न, पैन ड्राइव, हार्ड डिस्क ते डीवीडी। तां इक कंप्यूटर डाटा गी अपनी मैमोरी च कि'यां सुरक्षित करदा ऐ? कंप्यूटर सब्भै सूचनाएं छड़ियां द'ऊं अंकें, 0 ते 1 च संचित करदा ऐ। इक इक्कली बाइनरी डिजिट अर्थात 1 अथवा इक सिफर गी बिट आखदे न। 8 बिट्स दे ग्रुप गी 1 बाइट आखदे न। इस सारणी गी दिक्खो, एह्दे च बिट ते बाइट्स दे बिच सरबंध दिखदे न। जेह्ड़ा कम्म पूरा करने ते हार्डवेयर गी नियंत्रित करने दे लेई प्रयोग कीते जंदे न, साफ्टवेयर खुआंदे न। साफ्टवेयर प्रोग्राम्स निर्देशें दा योजनाबद्ध, क्रमवार समूह ऐ जेह्ड़ा कंप्यूटर गी निर्देशित करदे न जे केह् करना ऐ ते कि'यां करना ऐ। साफ्टवेयर दो चाल्ली दे होंदे न, एप्लीकेशन साफ्टवेयर ते सिस्टम साफ्टवेयर। एप्लीकेशन साफ्टवेयर ओह् प्रोग्राम होंदे न जेह्ड़े उपयोग करने आह्ले गी कंप्यूटर च विशिष्ट कम्म गी पूरा करने च मदद करदे न। माइक्रोसाफ्ट वर्ड ते open office draw application software दे उदाहरण न। एप्लीकेशन साफ्टवेयर ओह् प्रोग्राम होंदे न जेह्ड़े उपयोग करने आह्ले गी कंप्यूटर च विशिष्ट कम्म गी पूरा करने च मदद करदे न। कंप्यूटर चलाने दे लेई तुसें गी इक ऑपरेटिंग सिस्टम दी लोड़ होंदी ऐ, जेह्ड़ा इक सिस्टम साफ्टवेयर ऐ। गीता, एह् सब किश बड़ा इंटरेस्टिंग ऐ। अ'ऊं पैह्लें कदें बी कंप्यूटर नेईं चलाए दा ऐ। क्या तुस मिगी एह्दे बारे च दस्सी सकदियां ओ कि जे कंप्यूटर कि'यां चलाया जंदा ऐ? सारें शा पैह्‌लें में तुसें गी कंप्यूटर दे बक्ख-बक्ख अंगें कन्नै परिचित करानी आं। एह् मानीटर ऐ, एह् टैलीविजन आह्‌ला लेखा ऐ ते एह्‌दे स्क्रीन उप्पर आउटपुट दिक्खेआ जंदा ऐ। एह् सिस्टम बाक्स ऐ, एह्‌दे च सैंट्रल प्रोसेसिंग यूनिट अर्थात सीपीयू होंदा ऐ। एह् सीपीयू गै कंप्यूटर दा मुक्ख दमाग होंदा ऐ। एह् कीबोर्ड ते माउस ऐ। एह् दौनें इनपुट डिवाइस न जेह्‌दे राहें कंप्यूटर च डाटा भरेआ जंदा ऐ। कंप्यूटर गी जोड़ने दे लेई सारें शा पैह्‌लें उसी मेज उप्पर रक्खो। फ्ही सिस्टम बाक्स दे नेड़े गै मानीटर रक्खो। सिस्टम बाक्स दे पिच्छे दा हिस्सा दिक्खो। एह्‌दे च बक्ख-बक्ख डिवाइस जोड़ने दे लेई खाचे बने दे न, जि'नेंगी पोर्ट आखदे न। हून इस चाल्ली दे मानीटर सिस्टम कन्नै जोड़ेआ जंदा ऐ। सिस्टम बाक्स वीडियो पोर्ट गी वीजीए पोर्ट आखदे न। एह्‌दे नै मानीटर गी जोड़ने आह्‌ले तार गी वीजीए केबल आखदे न। वीजीए केबल दे इक सिरे गी सिस्टम दे वीजीए पोर्ट कन्नै ते दूए गी मानीटर कन्नै जोड़ेआ जंदा ऐ। कीबोर्ड दो चाल्ली दे कनैक्टर आह्‌ले होंदे न, पीएस2 कनैक्टर ते यूएसबी कनैक्टर। कीबोर्ड गी कनैक्ट करने दे लेई ओह्‌दे कनैक्टर गी सिस्टम दे उपर्युक्त पोर्ट कन्नै जोड़ेआ जंदा ऐ। माउस तिन्न चाल्ली दे कनैक्टर होंदे न, पीएस2 कनैक्टर, यूएसबी कनैक्टर ते सीरियल कनैक्टर। माउस गी कनैक्ट करने दे लेई ओह्‌दे कनैक्टर गी सिस्टम दे उपर्युक्त हिस्से कन्नै जोड़ेआ जंदा ऐ। उस्सै चाल्ली जेकर तुस प्रिंटर गी जोड़ना चांह्‌दे ओ, तां ओह्‌दे कनैक्टर, जेह्‌ड़े इ'नें दोमें चा कुसै इक चाल्ली दा होई सकदा ऐ, समानांतर पोर्ट ते यूएसबी पोर्ट गी सिस्टम दे उपयुक्त पोर्ट कन्नै जोड़ी देओ। धन्नवाद गीता। हून अस कंप्यूटर गी बिजली दे मेन बोर्ड कन्नै कि'यां जोड़ी सकने आं? कंप्यूटर दो बिजली सप्लाई दी तारें दे कन्नै आंदा ऐ। इक बिजली सप्लाई तार गी सिस्टम यूनिट दे बिजली सप्लाई प्लग च ते दूए तार गी मानीटर दे पोर्ट कन्नै प्लग करो। ओह्‌दे मगरा दौनें तारें गी बिजली दे बोर्ड कन्नै जां यूपीएस कन्नै जोड़ो। क्या तुस मिगी दस्सी सकदियां ओ जे कंप्यूटर गी कि'यां जोड़दे न? बिल्कुल। कंप्यूटर चालू करने दे लेई हेठ लिखी दी कारवाइयें दा पालन करो। पैह्‌ले सिस्टम यूनिट ते मानीटर दौनें गी बिजली सप्लाई चालू करो। सिस्टम यूनिट दा पावर बटन दबाइयै उसी चालू करो ते मानीटर दा पावर बटन दबाइयै उसी चालू करो। किश चिर इंतजार करो ते दिक्खो जे मानीटर पर डिस्प्ले आन लगा ऐ। इसी बूट स्क्रीन आखदे न। बल्लें-बल्लें सब्भै साफ्टवेयर लोड होई जाङन तां कंप्यूटर इस्तेमाल दे लेई त्यार ऐ। धन्नवाद गीता, पैह्‌ली बारी ना छड़ा कंप्यूटर गी दिक्खेआ ऐ, कन्नै गै उसी चालू करना बी सिक्खेआ ऐ। हां, कंप्यूटर दे विशे च एह् सब दस्सने दे लेई धन्नवाद दीदी। भला तुस हून असेंगी मोबाइल फोन ते टैबलेट दे बारे च बी दस्सी देगियां? बिल्कुल रोहन, में तुगी सखागी जे मोबाइल फोन ते टैबलेट कि'यां चलदे न। हां, में बी इ'नें चीजें दे बारे च सिक्खना चाह्न्नां। पैह्‌ले अस मोबाइल फोन ते टैबलेट दे बक्ख-बक्ख अंगें, ओह्‌दे कम्में ते उपयोगें दे बारे च जानने आं। जि'यां तुस जानदे ओ जे बेसिक मोबाइल फोन इक नेहा यंत्र होंदा ऐ जेह्‌दे उप्पर तुस काल करी सकदे ओ, काल प्राप्त करी सकदे ओ, मैसेज लिखियै भेजी सकदे ओ ते प्राप्त करी सकदे ओ। आधुनिक मोबाइल फोनें पर केई चाल्ली दी विशेशता होंदियां न, जि'यां के इंटरनेट, खेढ, कैमरा, वीडियो गेम ते मार्गदर्शन प्रणाली। एह् फोन स्मार्टफोन खुआंदे न। किश मोबाइल फोनें च दो-दो सिम कार्ड कट्ठे गै फिट होई जंदे न। इ'नेंगी ड्यूल सिम फोन आखदे न। फोन दे बक्ख-बक्ख अंगें गी दिक्खो। गीता, क्या तुस मिगी दस्सी सकदियां ओ जे फोन च सिम ते बैटरी कि'यां लाई जंदी ऐ? बिल्कुल, बस हेठ दित्ती दी प्रक्रियाएं दा पालन करो। पैह्‌ले फोन गी स्विच ऑफ कर देओ ते पिच्छे दा कवर कड्ढी देओ। ओह्‌दे मगरा फोन दी बैटरी कड्ढी देओ। सिम खांचे च सिम पाओ। खीर च बैटरी दा कवर परतियै लाई देओ ते फोन गी चालू करो। धन्नवाद गीता, मिगी फोन दी बैटरी चार्ज करने च बी मुश्कल होंदी ऐ। चैंता नेईं करो, बस इ'नें प्रक्रियाएं दा अनुसरण करो। पैह्ला, चार्जर गी दीवार उप्पर बिजली दे बोर्ड च लाओ ते चार्जर गी फोन च लाओ। किश समें जेल्लै मोबाइल बैटरी फुल दस्सै, तां पैह्ले चार्जर गी फोन समां कड्ढो ते फ्ही दीवार समां कड्ढो। में तुसें गी सखानी आं जे फोन दे बटनें गी लॉक ते अनलॉक कि'यां कीता जंदा ऐ। असेंगी बटनें गी लाक कैं करना लोड़चदा? चाचा, जेल्लै तुस लम्मे समें तोड़ी फोन दा इस्तेमाल नेईं करा'रदे ओ, तां उसी लाक करियै रक्खना खरा होंदा ऐ। एह्दी एह् प्रक्रिया ऐ। फोन लाक करने दे सलैक्ट मेनू पर जाइयै ते स्टार बटन दबाओ। हून एह् लाक कि'यां खु'ल्लग? इसी खोह्लने दे लेई फोन दा अनलाक बटन दबाइयै ते फ्ही स्टार बटन दबाओ। मेरे कोल एह् नया मोबाइल ऐ ते मिगी एह् तोड़ी निं पता जे एह्दी खूबियां केह् न। तुस अपने मोबाइल दी खूबियां दिक्खने दे लेई पैह्ले मेन्यू आइकन उप्पर छूओ जां मेन्यू बटन दबाओ, जेह्दे नै फोन दे सारे फीचर नजर औन लगी पौङन। ते पिच्छे जाने दे लेई पिच्छे आइकन गी छूओ जां बटन गी दबाओ। परतियै शुरू च लेई जाने दे लेई होम आइकन गी छूओ जां बटन दबाओ। बेसिक फोन जां टच स्क्रीन फोन रिंगटोन बदलने दे लेई निम्न प्रक्रिया अपनाओ। बेसिक फोन दे लेई पैह्ले मेनू चुनो, फ्ही सैटिंग, फ्ही टोन चुनो, फ्ही खिसकियै रिंगटोन उप्पर जाओ, फ्ही गैलरी खोह्लने दे लेई खिसकियै गैलरी उप्पर जाओ, जित्थै पर केईं रिंगटोनें दी सूची नजर औग। हून तुस अपनी इच्छा अनुसार टोन दा चयन करी सकदे ओ। टच स्क्रीन फोन रिंगटोन बदलने दी प्रक्रिया। पैह्ले होम आइकन गी छूओ, फ्ही मेनू आइकन गी छूओ, फ्ही पर्सनलाइजेशन सैटिंग्स आइकन गी छूओ, फ्ही सैटिंग आइकन गी छूओ, फ्ही प्रोफाइल सैटिंग आइकन गी छूओ ते रिंगटोन जां नोटिफिकेशन रिंगटोन आइकन गी छूओ। तां रिंगटोन दी सूची च खिसकियै अपनी मर्जी दे मताबक रिंगटोन चुनो। तां ठीक, ओके आइकन गी छूओ। में अपने फोन च अलार्म सैट्ट करना चाह्न्नां। क्या बडलै सवेला अलार्म सैट्ट करने च तुस मेरी मदाद करी सकदियां ओ? इस चाल्ली दी प्रक्रिया गी तुस आपूं करी सकदे ओ। बेसिक फोन दे लेई पैह्ले मेनू च अनुप्रयोग चुनो, फ्ही अलार्म घड़ी। ओह्दे मगरा अलार्म दा समां सैट्ट करियै सेव चुनो। जेकर तुस अलार्म गी दोहराना चांह्दे ओ, तां चयन दे विकल्प च जां दोहराना, फ्ही दिनें दा चयन करियै संपन्न चुनो। टच स्क्रीन फोन च निम्न प्रक्रिया अपनाओ। पैह्ले मेनू गी छूओ, फ्ही घड़ी गी छूओ, फ्ही अलार्म गी छूओ, अलार्म दा समां सैट्ट करियै सेव चुनो। दीदी, भला तुस असेंगी टैबलेट दे बारे च दस्सी सकदे ओ? हां, जरूर, में हुनै दस्सने गै आह्ली ही। टैबलेट इक कॉम्पैक्ट डिवाइस ऐ, जेह्ड़ा इक स्मार्टफोन अथवा इक लैपटाप अथवा कंप्यूटर आह्ला लेखा ऐ। अजकल टैबलेट अपने सुविधाजनक आकार ते फीचर दे सरल उपयोग दे कारण गै बड़ा लोकप्रिय होआ'रदा ऐ। इं'दी बरतून अस इंटरनेट उप्पर ब्राउज़र मेल चैक्क करना, डाउनलोड ते कताबें पढ़ना, खेढ खेढना, वीडियो दिक्खने दे अलावा संगठक दे रूप च कीता जंदा ऐ। टैबलेट बक्ख-बक्ख चाल्ली दे होंदे न, इत्थै किश गै न। बुकलेट टैबलेट पीसी दा सारें शा सरलतम रूप ऐ, जेह्ड़ा कताब आह्ला लेखा नजर औंदा ऐ। इस डिवाइस दे दौनें बक्खी डिस्प्ले होंदा ऐ ते एह्दी कार्यप्रणाली दौनें बक्खी छूने कन्नै कम्म करदी ऐ। एह् हत्थें दे लेखन गी पन्छानने आह्ला साफ्टवेयर होंदा ऐ, जेह्ड़ा तुसें गी स्क्रीन उप्पर उ'यां गै लिखने दी अनुमति दिंदा ऐ, जि'यां गै तुस पेपर उप्पर लिखी सकदे ओ। स्लेट सारें शा साधारण ते सारें शा ज्यादा पाए जाने आह्ला टैबलेट पीसी ऐ, जेह्ड़ा ज्यादातर मनोरंजन दे लेई, फिल्म दिक्खने दे लेई, इंटरनेट चलाने दे लेई, वीडियो दिक्खने, वीडियो कॉल करने ते दोस्तें दे कन्नै चैट करने दे लेई इस्तेमाल कीता जंदा ऐ। कन्वर्टिबल टैबलेट लगभग पारंपरिक लैपटापें आह्ला लेखा गै होंदे न। इं'दे च बस इक बड्डा फर्क एह् होंदा ऐ जे इं'दे च टच स्क्रीन डिस्प्ले होंदा ऐ, जिसी 180 डिग्री तोड़ी घुमाया जाई सकदा ऐ। हाइब्रिड टैबलेट च स्लेट ते कन्वर्टिबल टैबलेट दौनें दे सारें शा बड्डी विशेशतां मिली दियां होंदियां न। हाइब्रिड टैबलेट बक्ख होई सकने आह्ली कीबोर्ड दे कन्नै आंदे न, जेह्ड़े के दित्ते गेदे स्लाट दे राहें स्लेट पीसी च जोड़ियै टैबलेट पीसी च बदले जाई सकदे न। इक रगड़ टैबलेट उन उपयोगकर्ताएं दे लेई खरी ऐ जेह्ड़ी कठन वातावरण परिस्थितियें च कम्म करदे न। इं'दे अंदर दी की हार्ड ड्राइव झटकें गी सैह्न करने आह्ली ते इं'दा सुरक्षात्मक कवच इ'नेंगी काफी टिकाऊ बनांदा ऐ। एह् इक गल्ल तुं'दे लेई ध्यान च रक्खनी बड़ी जरूरी ऐ जे पैह्ली बारी इं'दा उपयोग करने सवां पैह्ले इं'दी बैटरी गी घट्ट सवां घट्ट 6 सवां 7 घैंटे चार्ज करना चाहिदा, जद कि बैटरी पूर्ण रूप कन्नै चार्ज निं होई जा। अस बैटरी कि'यां चार्ज करने आं? इ'नें चरणें दा अनुसरण करो। पैह्ले केबल गी चार्जर हैड च लाओ ते प्लग गी स्टैंडर्ड एसी पावर च लाई देओ। डिवाइस अपने आप चार्ज होन लगदी ऐ। डिवाइस दे पूरा चार्ज होने दे मगरा चार्जर गी प्लग कन्नै हटाई देना लोड़चदा। डिवाइस च ऊर्जा संरक्षण हेतु पावर सेव बटन गी दबाइयै स्क्रीन गी बंद कीता जंदा ऐ। स्क्रीन गी परतियै चालू करने दे लेई एह् प्रक्रिया परतियै दोहराओ। डिवाइस गी बंद करने दा स्हेई तरीका केह् ऐ? जेल्लै तुसें गी डिवाइस बंद करनी होऐ तां हेठले चरणें दा पालन करो। पैह्ले पावर बटन गी किश चिरें लेई दबाइयै रक्खो। फ्ही टैबलेट गी बंद करने दे लेई मेनू खु'ल्लने पर नजर आओ। फ्ही पावर ऑफ उप्पर टच करियै डिवाइस गी बंद करो। Home screen application function menu दे लेई स्टार्टिंग प्वाइंट ऐ। तुस अपनी होम स्क्रीन गी एप्लीकेशन आइकन्स शार्टकट फोल्डर गी जोड़ियै कस्टमाइज करी सकदे ओ। स्क्रीन दा खब्बे ते सज्जे खसकाए जाना दस्सना टैबलेट दी बाद्धू विशेशताएं दसदे न। ते तुसें सिक्खेआ जे कि'यां लैपटाप, कंप्यूटर, मोबाइल फोन ते टैबलेट गी इस्तेमाल करदे न। हून अस इस प्रक्रिया च हिस्सा लैने आं।